ओ लग्गी, साइदी पंचे चान गही छछद मंजका उल्ला गही खुसमारना अरा रिझरना सौंसे ख़ेख़ेल बेलख़न अरा कुँड़ुख़र गे अरा हिन्द राजी ता जाको आलर गे हूँ दव बखदन। नम्है पुरखर बिलायती आलर ती छछद मन्ना गही लड़ाई लड़चर। पैकस बुधु भगतस अंग्रेजर गही कुँड़ुख़ारिन अरा नन्ना आदिवासिन कज्जना, खिलपत चिअना अरा ख़ेस्सन ख़ोयना होअना ती अक्कय जंगारका रहचस। इबड़ा खिलपत ती बछाबआ गे आस अंग्रेजर ती लड़चस दरा जियान मंजस केरस। जतरा टाना भगतस 1912 ती 14 गूटी नू अंग्रेजर, जमींदारर अरा साहूकार आलर ती अहिंसात्मक संग्राम नन्ना गही उलगुलान नंजस। इबड़ारिन आस नादर बअर ईरिन खेदआ हरो बआ लगियस। कुँड़ुख़र सरकार गे मालगुजारी चिअना अरा बिट्ठी नलख नन्नन अम्बियर चिच्चर। पंखराज अल्बर्ट एक्कस गही मानी ख़ीरी हूँ नम्है एवंख इदा तो छातिन फुलाबई चिई। आस 1971 ता पाकिस्तानी बरगीर ती लड़चस, तरा हिन्द राजी गही सियन बछाबाचस। आस लड़नुम लड़नुम शहीद मंजस केरस, पहें अन्नु ती हूँ मुदइरिन हराबाच ख़च्चियस। ई लेखा नम्है कुँड़ुख़ पैकर गही इतिहास माइन मर्याद ती निंदका रई। आलर छछन मन्ना गही लड़ाई 1857 ती अख़नर, मुदा नम्है पुरखर गा अदी ती ढेर मुन्देम तिम अंग्रेजर ती पछड़ा बिच्चियर। इबड़ा हंकराज पंकराज ख़ीरी गुट्ठिन सुमरअर नमा गे परदना मनो। नम्है अदिया ख़क्खा गे फसियर आलर ती लड़ना मनो। ओन्द जुट रअर नम्है पुरखर गही डहरे एकना मनो। नम्है कुक्को कुकोयर गे लूर अरजाना पड़ारओ, तबेम नाम पुरखर गही बोलता गे सलसंत चिआ ओंगोत। पुरखर गही डहरे नू अनाई कोबीर पैकारो। पुरखर गही डहरे नू अनाई कोबीर पैकारो। मुन्द भरे एका अम्बा सेका एलचा, नेहुनी मन छेका आगे पोलोर भाई, नेहुनी मन छेका आगे पोलोर। मुन्द भरे एका अम्बा सेका एलचा, नेहुनी मन छेका आगे पोलोर भाई, नेहुनी मन छेका आगे पोलोर। पुरखर गही डहरे नू अनाई कोबीर पैकारो। पुरखर गही डहरे नू अनाई कोबीर पैकारो। मुन्द भरे एका अम्बा सेका एलचा, नेहुनी मन छेका आगे पोलोर भाई, नेहुनी मन छेका आगे पोलोर।